मित्रों नमस्कार, कैसन बानी रउआ सभी बता दी। हम रउआ के आज बता रहे बानी बड़ा महत्वपूर्ण जानकारी। आप मेरे पीछे बिल्डिंग देख रहल बानी, ऐसे ऐसे बड़े बड़ा अपार्टमेंट पटना में बहुत बनल बा। अपार्टमेंट में रहे वाला लोग के संख्या काफी बढ़ुए, अपार्टमेंट खरीदे वाला लोग के संख्या काफी बा। चूंकि लोग सुकून के जीवन जिए खातिर अपार्टमेंट में जाला, ताम झाम झंझट घर बनावे, जमीन के लफड़ा इस सब से बचे खातिर अपार्टमेंट में जाला। लेकिन का अपार्टमेंट पटना राजधानी में सेफ बा? का बिहार में सेफ्टी कितना बढ़ुए, एकरा लेके पुलिस कितना सतर्क बा? और पुलिस के भरोसे अगर अपार्टमेंट बंद करके कहीं बाहर जा रहा बानी तो ये बहुत बड़ी भूल बढ़ुए। अभी ताजा मामला जो बता रहा बानी, कल रूपसपुर में जलालपुर सिटी जो हाईटेक सिटी मानल जा रहा बा, वो जलालपुर सिटी की घटना है कि दो फ्लैट में ताला बंद रहे और चोरी की घटना हो गई। एक परिवार लखनऊ गई रहे जो उनकी NHI में बा, और दूसर परिवार अपन बेटा के पास गए रहे झारखंड में, वो दोनों फ्लैट में चोरी हो गई बा। तो ई खबर बढ़ुए तो रउआ सब फ्लैट में लगातार ध्यान दी। अगर बंद करके जा रहा बानी तो अपन कोई रिश्तेदार के वजह रखी, अगर नहीं रखत तो पूरी सिक्योरिटी और सुरक्षा की जिम्मेवारी रहे के चाहिए। गार्ड के अनुसार या गार्ड के आधार पर अपार्टमेंट की भी सुरक्षा ना हो सकेला। अब जलालपुर सिटी रूपसपुर इलाका में सबसे हाईटेक सिटी है, और उतना हाईटेक सिटी में उतना बड़ा छेदवाली के तड़प के अंदर आ जाना और चोरी करके घटना के अंजाम देना, सोची कितना बड़ा दुस्साहस और हिम्मत के बात बढ़ुए। पुलिस के तनिको खबर नहीं के लागल, और पुलिस छोड़ी, पुलिस तो दूर बा, गार्ड के कोई तनिको खबर नहीं के लागल। जबकि वो अपार्टमेंट में हर अलग अलग जो ब्लॉक बनल बा, गंगा ब्लॉक, जमुना ब्लॉक, गोदावरी ब्लॉक, सरस्वती ब्लॉक, ऐसे करके नामकरण होल बा। काफी सुंदर सिटी बा, और ओकरा में चोरी की घटना हो गई। और पुलिस के बाद में जब पहुंचल, लेकिन गार्ड के रात में तनिको भनक ना लगल। रात में आराम से चोर घुसलन, पूरा खंगाल लेलन, सोना चांदी जेवरात पैसा कौड़ी जितना रहे, ताला तोड़ के, अलमारी तोड़ के, बॉक्स पलंग सब देख के खंगाल के आराम से 3 बजे CCTV में दिख रहा कि चोर आवतो दिख रहा छेदवाली तड़प के दीवाल, और चोर जातो दिख रहा बा दीवाल तड़प के। 3 बजे भोर में आराम से चोर निकल गई। तो रउआ सब अगर पटना में बानी तो सतर्क रही, सावधान रही। अपार्टमेंट और घर दोनों छोड़ के बाहर 2-4 दिन 5 दिन खातिर मत जाई। आ जाई तो कोई ना कोई आपन रिश्तेदार के आपन व्यवस्था जरूर करी, तब अपार्टमेंट के सुरक्षा बा। धन्यवाद। रउआ देखत रही, लाइक सब्सक्राइब करत रही और लोग के बतावत रही। ये सब हम जितना भी खबर हुआ देव, सब जागरूक करे वाला खबर देव, जानकारी से, नॉलेज से जुड़ा हुआ खबर देव, ताकि आपके जीवन में काम आए।